Assalamu alaikum and welcome to Motivational Skills by Sufi Sher. थी सघो था हाणे चए थो 6 7 8 9 जा खोड़ा ठाहियो। हाणे खोड़ा कीअं ठहंदा आहिनि, खोड़नि खे सम्झण जो थोरो तरीक़ो आहे त कहिड़े तरीक़े सां खोड़ा ठाहींदा आहियूं। असीं गुज़िरियल क्लास में 2 3 4 5 ऐं 10 जा खोड़ा सिखी चुका आहियूं। हाणे असीं 6 जो खोड़ो ठाहींदासीं। हाणे खोड़ो कीअं ठहंदो आहे, हाणे हिकु दफ़ो जेकर 6 हूंदो त माना 1 छका छका थी वियो, 1 छका छका थी वियो। वरी 6 में 6 जोड़ कंदासीं घणा थी वेंदो 12, माना 2 छका 12, माना 6 जा 2 सेट ठहियासीं, माना हे बि 6 हे बि 6 12 थी वियो। 2 हे थियासीं, माना 2 दॿा थी विया। हे 2 दॿा घणनि जा 6 जा 2 दॿा थींदा, घणा थींदो असांजो जवाबु ईंदो 12। हाणे 6 जा 3 दॿा खणंदासीं, 6 जा 3 दॿा खणंदासीं, माना 3 छिकी 18। वरी घणा खयासीं असां 6 जा 4 दॿा खयासीं, पोइ 4 छका 24। वरी 5 खयासीं, घणा थी आहे 1 2 3 4, 5 दॿा खयासीं, 5 खयासीं न, उहे 5 छका 30। ईअं ई तव्हां जेको बि खोड़ो हुजे 6 छका 6 थी विया। हे तव्हांजा 6 दफ़ा थी वियो, हे 6 7 दफ़ा थी वियो, 7 छका 42, 8 छका 48, 9 छका 54, 10 छका 60, माना हे 10 दफ़ा आहे। 6 6 6 घणा दफ़ा आहे 10 दफ़ा। हाणे जेकर अहिड़ो हिते 7 जो खोड़ो हूंदो, उहो बि ईअं 8 जो, ईअं सम्झी वियो न, खोड़ा ईअं ठहंदा आहिनि। ठीकु आहे, इहे तव्हां यादि कंदव, शॉर्टकट में तव्हांखे यादि थी वेंदा।